नगर पार्कर जी नगरी वीरावा शहर का प्यारे दोस्त अल्लाह बख्श पहमर जो खूबसूरत गज़ल है। गुलाबी वगन में अदाऊं रहंदियूं अड़े इश्क तुंहिंजूं सज़ाऊं रहंदियूं। गुलाबी वगन में अदाऊं रहंदियूं अड़े इश्क तुंहिंजूं सज़ाऊं रहंदियूं। उॾारियल चुनीअ में अटकी पवंदियूं नज़रनि जूं अहिड़ियूं ख़ताऊं रहंदियूं। अची ज़ुल्फ़कारा नेणनि ते नचंदा गज़ब जूं शहर में हवाऊं रहंदियूं। वञी के मुसाफ़िर खे छुही गुज़रंदियूं सतायल साहनि में आहूं रहंदियूं। वञी दूर सामिन सां देरो अॾींदियूं। वञी दूर सामिन सां देरो अॾींदियूं दर दर तुंहिंजूं सदाऊं रहंदियूं। इहे माॻ साॻिया जिते मुर्की मिलिया थे। इहे माॻ साॻिया जिते मुर्की मिलिया थे। वणनि खां पखियुनि जूं पुछाऊं रहंदियूं। खोले बाब ज़माने ॾिना अॼु असांखे अव्हां सां साह जूं दगाऊं रहंदियूं। ए काश चवे हा ज़िंदगी सदा। ए काश चवे हा ज़िंदगी सदा पहवर सदियूं वफ़ाऊं रहंदियूं। गुलाबी वगन में अदाऊं रहंदियूं अड़े इश्क तुंहिंजूं सज़ाऊं रहंदियूं। अड़े इश्क तुंहिंजूं सज़ाऊं रहंदियूं।